संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हव सबले पहली सबले तेज, जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं हूँ अभी मरीन ड्राइव रायपुर में, और आज चलत हे टिकटॉक के मीटअप। तो संगवारी हो, मीटअप में बहुत, जैसे कि आप मन देखत हो एती बर छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह से टिकटॉकर जो टिकटॉक चलाथे तेन मन आए हे। तो संगवारी हो, हमर साथ में कुछ ऐसे टिकटॉकर हे जेकर से गोठ बात करथन और जानथन एमन कहाँ ले आए हे और कतेकन वीडियो बना रहे हे और कतेकन वीडियो बनाही और कब तक रही। तो का नाम है आप मन? मोर नाम सेजल है। कहाँ ले आए हो? मैं लभांडी से आए हूँ। लभांडी है रायपुर ले? हाँ, रायपुर ले। तो टिकटॉक बनात हो? हाँ, मैं बनात हूँ टिकटॉक। कतेकन बनाए हो? मैं 270 वीडियो बना डरे हूँ। कौन सा, छत्तीसगढ़ी में, हिंदी में? छत्तीसगढ़ी में। तो छत्तीसगढ़ी में बनाए हो तो वेस्टर्न वेशभूषा में कि छत्तीसगढ़ी अभी चेंज करहू? नहीं, ऐसे ही छत्तीसगढ़ी में। तो जैसे कि देखइया मन ह कहिथे कि छत्तीसगढ़ी में अगर बनात हो तो अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ी परिधान में, जैसे कि आप मन पहिने हो? अच्छा लगथे। बने लगत? हाँ। और हमेशा बनात हो छत्तीसगढ़ी में? हाँ। तो चेंज करहू कि यही में बनाहू वेस्टर्न में? नहीं, चेंज करबो। चेंज करहू ना। कहाँ से आए भाई? जांजगीर चांपा से। जांजगीर से आए? हाँ। खास मीटअप के लिए? हाँ। कैसे लगत हे? अच्छा लगत हे। पहली बार आए कि अउ एकर पहली? नहीं, पांचवा बार है। पांचवा बार। हाँ। रायपुर में एक बार अउ आए रहे हो? हाँ। ओती और हो गए परिचय सम्मेलन? हाँ। मिल ले, कतेकन वीडियो बनाए? अभी मैं हूँ 270 करीबन। 270 वीडियो बना रहे? नहीं, यानी आईडी में? हाँ, आईडी में। अभी वही चार पाँच ठी। कहाँ ले आए भाई? भाटापारा। आप? भाटापारा ले। कैसे लगत मीटअप? बहुत बढ़िया, मजा आथे। तो ये मीटअप उटअप होथे तो अच्छा चीज है कि का है? अच्छा चीज है, मीटअप होना ही चाहिए। होना चाहिए। हाँ। का का मिलथे एमा? अब जिसको अपन मोबाइल में देखता हूँ तो सामने में भी मिल जाते हैं, हाथ एकर से वगैरह एक सब। पहचान भी बन जाते हैं। बहुत, हाँ। बहुत दूर से आते हैं। अच्छा, आप मन बताओ गुड़िया, का टिकटॉक आपो मन चलाते हैं? हाँ, मैं भी चलाती हूँ। का नाम से? मधु सिन्हा। तो कतेक दिन हो गए चलावत? मोला? एक महीना से ऊपर हो गए मोला। महीना से हो गए। तो पढ़ाई लिखाई करते हो कि टिकटॉक ही खाली बनाते हो? नहीं, पढ़ाई लिखाई भी करता हूँ, टिकटॉक। कौन सा क्लास? मैं 11th commerce. Commerce में। तो कंप्यूटर चलाय ला जाथे? हाँ, तो छोटे क्या बात है। मतलब वो कंप्यूटर है, मतलब बैंकिंग के क्षेत्र में जाही और पता नहीं वो का का बनथे, महू ले रहे हूँ, लेकिन मैं अच्छे से पढ़ नहीं सके। तो भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो सुनाओ, टिकटॉक में कैसे, का चलत है? टिकटॉक में तो अभी बस लाइक फॉलो चलत हे, अनफॉलो, अनफॉलो बस चलत हे। अउ जतना जन भी रायपुर मीटअप में आए हो, ओमन ला धन्यवाद देना चाहत हो कि आप मन रायपुर मीटअप में आए हो। अउ सबसे बड़े मीटअप रायपुर में ही रहिथे, आप मन देख सकत हो कि जैसे मीटअप आए तेला कितना पब्लिक भी है, पूरा पब्लिक ला देख सकत हो आप मन, अच्छा अरेंजमेंट भी है। अच्छा, ये बताओ कि आप मन टिकटॉक में आए तो विशेष कोई ये जो मिले ओकर बारे में, बैच के बारे में? बैच के बारे ये कुछ नहीं, बस रायपुर के मन जो मन हावन, उनका जो मीटअप में अरेंजमेंट करे ना, उनकर मन के बैच मिले हे, अरेंजमेंट ला देखे बर मिले हे, अउ कुछ नहीं। एकर अलावा अउ का का यहाँ तैयारी है? तैयारी तो अभी फिर स्टेज शो है, स्टेज में जो भी पब्लिक है, उनला मौका मिली स्टेज में जाके बोले के अपन बात ला, अपन आईडी ला बता के मिली। और अभी फिलहाल तो आदमी मन बिजी हावे कि अपन अपन वीडियो बनाए बर, आदमी मन आथे कि एक दूसरे से मिले बर, एक दूसरे से वीडियो बनाए बर, एक दूसरे से पहचान बनाए बर। वही नाम से सब आदमी वीडियो बनाथे, अपन पहचान बनाथे और धीरे धीरे करके आगे बढ़थे। हमन चाहत हन कि आदमी मन आगे बढ़े। और सबसे बड़े बात, एक बात बोलता हूँ, जो अश्लील गाना में वीडियो बनाथे ना, ओमला नहीं बनाना चाहिए। बहुत सारे गाना है अभी, जैसे कि तो छत्तीसगढ़िया मन तक अश्लील वाले में बनाथे? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जो गाना डबल तो जो आईडी है, तेन में रिपोर्ट मार सकत हो, कंप्लेन कर सकत हो? बिल्कुल, मैं तो खुलेआम वीडियो कैमरा के सामने बोलता हूँ कि मैं वो जो अश्लील गाना रहिथे, मैं रिपोर्ट मारता हूँ। तो एक आध ठो नाम होही, चैनल होही? अब नहीं बता सकूँ मैं, वो रिव्यू खुल के नहीं बता सकूँ। हमू मन रिपोर्ट मारबो ना। खुल के बता नहीं सकूँ कि कौन सा गाना हावे। समझना चाहिए। अतना हावे कि आज कुछ दिन पहले ही बहस हो रहिस हे कि बड़े यूजर मन वो गाना में वीडियो बना रहिस हे। अच्छा। तो हमन चाहतन कि पब्लिक, मतलब हमन घर में एक वीडियो देखथन, तो वो गाना जैसे रिव्यू होथे, तो गाना अजीब लगथे, मतलब पब्लिक के सामने, घर के सामने, भले अपन हाँ, अभी कुछ कुछ महू सुने रहे हैं कि अगर लाइक और कमेंट्स, व्यू के पाए बर, मतलब कुछ गलत टाइप के वीडियो बनाथे। बिल्कुल, आप मन सही सुने रहे हो कि अब एक कमेंट, एक लाइक, एक फॉलोअर बढ़ाए बर ही आदमी मन ना गलत वीडियो बनाथे, डबल मीनिंग बनाथे वीडियो। मतलब गाना तो ऐसे कुछ गलत नहीं है, लेकिन डबल मीनिंग गाना है, जोला हमन एक फैमिली में नहीं देख सकन वो गाना। और मैं कई जन ला चैलेंज भी कर रहे हूँ वो चीज़ पर कि अगर आप मन बोलता हो कि मैं बना सकता हूँ करके, तो अपन फैमिली के साथ बनाओ। अब देखथन वो मोला चैलेंज के रिप्लाई करे कि हाँ मैं बनाऊँ करके। अब देखथन, अब जो बात है ओकर बाद के बात हरे वहाँ। तो संगवारी हो, अगर टिकटॉक आप मन चलात हो तो बिल्कुल अश्लीलता ला ध्यान देते हुए बढ़िया वीडियो बनाओ, ताकि आप मन के जो वीडियो है ओला सब झन देख सके, घर परिवार, फैमिली और बाकी दोस्त यार ला भी दिखा सको। तो भाई, आप मन कहाँ ले? भाई, मैं यहीं रायपुर के हरँव। जी, पचपड़ी नाका से। पचमढ़ी नाका से। हाँ। कतेकन वीडियो बना रहे? अभी तक तो मैं 400-500 तक वीडियो बना डाले हूँ। आईडी में? हाँ, आईडी में। बाद मीटअप? आज के में तो कम से कम मैं 15 वीडियो करीब बने हैं और कुछ और ठीक अतना ही बनाए हूँ अभी तक तो। कहाँ ले आए? जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहली मैं छत्तीसगढ़ के सब्बो टिकटॉक यूजर मन का धन्यवाद करना चाहत हूँ। मैं आए हूँ बिलासपुर से, मोर नाम है राहुल मेहरा, मोर टिकटॉक आईडी है मिस्टर राहुल मेहरा। अब मोका अत्ती खुशी होथे कि छत्तीसगढ़ी म टिकटॉक बनथे। छत्तीसगढ़ी भाषा हमर लिए बहुत बड़े मान्यता रखथे। तो अतेक अगर मान सम्मान रखथव तो छत्तीसगढ़ी वेशभूषा में बनाथव, ओला प्रचार प्रसार करथव? ओला तो करथन सर, लेकिन अभी हमर पास नहीं है, तो इसलिए हमन नहीं पहन के आए। जैसे अगर मीटअप के बारे में जानकारी रहिस हे, 15 दिन, महीना दिन पहली बताए रहिस होही, तो ओखर लिए तो तैयारी हो सकत रहिस हे, काबर कि छत्तीसगढ़िया हरव, ऐसे तो नहीं है फॉरेन से मंगाए लगथे। नहीं, छत्तीसगढ़िया तो हरन, लेकिन ये बात है कि अपन ट्रेडिशन ड्रेस के लिए कुछ इनका खर्च करना पड़ता है, जो हमारे पास अभी हर कोई अफोर्ड नहीं कर सकता ना। अगर पूरा टोटल ना करके अगर धोती पैजामा लेके आ सकत रहे हो? तो वो हमारे घर में अवेलेबल नहीं है। मतलब दाई ददा मन तक बदल गए, विदेशी हो चुके हैं। विदेशी नहीं हो, लेकिन मन भाखा तो छत्तीसगढ़ जींस शर्ट में आ गए सब। हाँ, आ गए हैं। दुनिया देख लीजिए आप खुद, पूरा जनता को। लेकिन दाई मन के का झन के लुगरा रहिस होही। एक बात बोलना चाहता हूँ कि छत्तीसगढ़ी भाषा अपन मन के अंदर में है। हम कहीं भी हो, चाहे कहीं भी हो, चाहे स्कूल, कॉलेज, कहीं भी क्लास में भी, हम छत्तीसगढ़ी में ही बात करते हैं। हमको शर्म नहीं आता छत्तीसगढ़ी बोलने में। अभी तो छत्तीसगढ़ी नहीं बोलत हस, हिंदी बोला। अभी छत्तीसगढ़ी नहीं बोला तो भैया, छत्तीसगढ़ी बोला। छत्तीसगढ़िया। जय छत्तीसगढ़ भैया, मोर नाम पुरुषोत्तम टंडन है। मैं रहिथँव हमर रायपुर के तीर अभनपुर में। हाँ। हमन गांव के आदमी हन भैया, तो टिकटॉक देखे बर आए हन जी। आज बहुत मजा आथे। मीटअप में? मीटअप में पहली बार आए हम यहाँ। पहली बार आए। हाँ, तो मोला बहुत मजा आथे, बहुत हजारों भारी गुदुंग गुदुंग मजा आथे। कई गदनिंग गदनिंग मजा आथे। तो कै ठो वीडियो बनाया? यहाँ मैं 10 ठो करीबन पोस्ट कर सके हँव, ऐसे मैं 250-300 वीडियो बनात रहे हँव। तो ड्राफ्ट में डाले कर ना। ड्राफ्ट में डाल के का करूँ जब अभी डाल ले रहा, अभी भीड़ है तो। अरे, छत्तीसगढ़ के पूरा अलग अलग जगह से सब आए हैं। ड्राफ्ट में डाल के का करबे, नेट सिराय सिराय, 1.5 जीबी जाही, दिन में 1.5 जीबी मिलथे, काली फिर आ जाही 1.5 जीबी। तेकर ले अच्छा ड्राफ्ट में रखे से का रहे, सीधा पोस्ट करथन। तो संगवारी हो, ये विचित्र विचित्र किसम किसम के टिकटॉकर है छत्तीसगढ़िया के, और छत्तीसगढ़िया मन सबले बढ़िया होथे। अउ एक आध झन मन संग जानथन अउ गोठियाथन। भाई, का नाम है? जुगल जलछत्री। कहाँ ले आया? डूमर तालाब से। डूमर तालाब से। तो कै ठो हो गए वीडियो बनात आप मन ला? तीन हो गए। तीन वीडियो? हाँ। कैसे लगथे यहाँ टिकटॉक में कार? अच्छा लगथे। तो पढ़ाई लिखाई करथो कि छोड़ दे हो? पढ़ाई करथन, first year BCom. First year BCom में? हाँ। अच्छा भाई, आप मन? राजू। राजू, कहाँ ले आए? डूमर तालाब, मौजार से। अच्छा, वहीं से हो? हाँ। तो कतेकन बना रहे वीडियो? मोर कम से कम 40-45 ठो हे। 40-45? हाँ। तो छत्तीसगढ़ी में, हिंदी में बना? CG, all CG. हाँ। Total CG. पूरा। तो पढ़ाई लिखाई? पढ़ाई लिखाई सब चलत हे। चलत हे। तो कैसे टाइम देथो टिकटॉक ला? शाम रहिथे या फिर संडे को अपन सब भाई एक जगह इकट्ठा होथन, फिर सब झन कहीं भी जहाँ घूमना आमना रहिथे ना, वहाँ जाके अपन मन वीडियो वीडियो बनाथन। अउ ये मोर पहला मीटअप हरे, मतलब बाकी सब भाई मन अउ अदर जगह जा चुके हैं, लेकिन ये मोर पहला है। तो मोला अब लगथे कि बार बार जाना है, जहाँ भी हो। तो जैसे घर वाले मन हे, घर वाले मन काहीं कहिथे? नहीं, तो घर वाले मन कुछ नहीं बोले, काबर कि घर के टाइमिंग अलग रहिथे अउ हमर मन के जो आधा एक घंटा जो भी रहिथे, वो टाइमिंग अपन अलग रहिथे। अच्छा, तो दोनों चीज़ ला मेंटेन करते हुए, तीनों चीज़ ला मेंटेन करते हुए, पढ़ाई, घर और ये टिकटॉक ला मेंटेन करते हुए करत हो काम? हाँ। चलो ठीक। सबले पहली, सबले तेज, देखे बर झन भुलाहू, सीजी नरेश। मैं बोलना ये चाहत हूँ कि टिकटॉक चलात हूँ ना, बहुत अच्छा चीज़ है। हाँ। लेकिन ओमा रिपोर्ट लगथे, वो चीज़ नहीं होना चाहिए। तो ये रिपोर्ट ला कौन मारथे यार? वही तो पता नहीं चल पाए। रिपोर्ट ला मैं टिकटॉक में बीच में देखे रहे हूँ, रिपोर्ट मारथे, रिपोर्ट मारथे, फलाना ढिकाना करके। तो ये रिपोर्ट मरइया होथे कौन है मन? वही तो पता नहीं चल पाए ना। तो एक और रिपोर्ट करवाए लगही पुलिस थाना में कि रिपोर्ट मरइया कौन है, एकर रिपोर्ट करो। हाँ, एकर बारे में तो कुछ तो आज अच्छा मौका है, टिकटॉकर मन कम से कम 1000 के संख्या में पहुँचे हैं, तो एक साथ सब झन रिपोर्ट लिखवात हे, पुलिस भी तीर तार में है, है ना? आओ भाई, जबरदस्त लगत हस, कै ठो वीडियो बनाएस? नहीं बना, अभी पहला वीडियो बस बनाया हूँ बस। अच्छा, चलो ठीक। सुबह से आया। सुबह से आया? हाँ। एक ही वीडियो। मैं मुंगेली जिला से आए हूँ। हाँ। मैं यहाँ 140 वीडियो बनाए हूँ। हाँ। मोर भाई मन बहुत सपोर्ट करत हे, सपोर्ट की जरूरत है। हाँ। 140 वीडियो में मोला 19,000 टोटल लाइक मिले हे और 1050 मोर फॉलोअर्स हे। भाई मन मोला सपोर्ट करत हे। और बहुत अच्छा लगत हे। और आदमी बोलथे रिपोर्ट, रिपोर्ट ओला बोलथे, रिपोर्ट एमा मारथे, रिपोर्ट मारथे त वीडियो दिखे नहीं भाई, ये बोलथे व्यू नहीं जावे, वो गलत बात हे। रिपोर्ट मारथे त ना वीडियो ह नहीं दिखत, एला रिपोर्ट बोलथे। व्यू नहीं जावे मतलब हमन का हे, अपन एवरीवन ला चालू नहीं करे रहन, सिर्फ अपन फ्रेंड भर चालू करथन। त एवरीवन चालू करो त पूरा ऑल इंडिया दिखी। तुमन एवरीवन चालू नहीं करा कि दूसर के बदनाम मत करो कि रिपोर्ट कोई नहीं मारे। छत्तीसगढ़ बढ़ाए बर हे त अनदेखी जान नहीं करना हे कि कोखरो ऊपर शक भी नहीं करना हे कि भाई मन रिपोर्ट मारथे, रिपोर्ट तो कोई नहीं मारे। सब जतका टिकटॉक यूजर हन, सब हमन ह छत्तीसगढ़ ही बढ़ाए बर टिकटॉक बनाथन, ताकि रिपोर्ट मारे बर नहीं करन। हाँ, रिपोर्ट मारथे, बाहर के मन रिपोर्ट मारथे, जो वीडियो रिपोर्ट नहीं थे, वीडियो अच्छा रहिथे, ओला रिपोर्ट मारथे, वो वीडियो तक खोल के देखबे तो ही नहीं दिखाए। ज्यादा कुछ भी नहीं बोला मैं, हाँ, अतके बोलत हूँ। ठीक है भाई, आप मन? जय जोहार, जय श्री राम। हमन गुढ़ियारी टिकटॉक यूजर से, गुढ़ियारी से आए। गुढ़ियारी से आए? हाँ। क्या बात। तो छोटे छोटे यूजर से हमर मन के। अच्छा, आप मन के पूरा टीम? हाँ। तो केड़ा वीडियो बना रहे थे, कैसे लगत हे मरीन ड्राइव में आप मन मीटअप? मस्त लगत हे हमन ला। मस्त लगत हे। तो पढ़ाई लिखाई चलथे? चलत, फर्स्ट ईयर हरे बीए। First year? हाँ। तो कैसे समय निकालथव टिकटॉक बनाए बर? ऐसे संडे संडे को समय निकालथन हमन। हाँ। बस। अउ का हे खास बात टिकटॉक में? अउ कुछ खास बात नहीं, बस बनाथन तो खुशी मिलथे, ऐसी थोड़ा। और दाई ददा मन घर में कुछ बोलथे? चिल्लाथे ना। चिल्लाथे? हाँ। अउ डंडा उंडा फेंक के थोड़ी मारे? नहीं मारे, नहीं मारे। नहीं मारे, घर में नहीं बनाते एखर सेती। हाँ। और रिपोर्ट रिपोर्ट सब फालतू चीज हरे, काकरो नहीं पड़े रे। सही बात। अपन के भी लाइक नहीं जाए, लेकिन अपन नहीं बोलन कभी रिपोर्ट मारथे करके, है ना? मतलब मेहनत करते रहो, लगे रहो, जो मारना है, जलने वाला जलने जलने दो। अपना काम करते रहो। ठीक है। तो संगवारी हो, ऐसे ऐसे किंतु परंतु लोग रहिथे। सबले पहली, सबले तेज, आप मन देखत हो सीजी नरेश। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो टिकटॉक में आप कैसे लगत हे? अच्छा लगत हे, मस्त लगत हे। कतेकन वीडियो बना रहे हो? बहुत अकन। बहुत अकन बना है। बहुत अकन, जेकर कोई गिनती नहीं है। गिनती नहीं। तो कहाँ ले आए हो? मैं तो जामुल भिलाई से आए हूँ। ए भाई ह तो रायपुर रहिथे, ए भाई दुर्ग रहिथे, ए भाई मन पड़पोड़ी रहिथे, पड़पोड़ी धमधा। तो कैसे लगत हे यहाँ रायपुर के मीटअप? रायपुर के मीटअप तो धमाकेदार मीटअप रहिथे, अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। तो ओती में कार्यक्रम चलत तेन साइड में नहीं हो? अभी हमन अभी उही तरफ से आत हन वीडियो बनाबो करके। वीडियो बनाना है करके। हाँ। तो का लगत हे अभी कतेक टाइम तक रुको, कतेक वीडियो बनाना है? अभी तो टारगेट रखे हो कुछ? टारगेट अब जतका वीडियो बन जाए, बन जाए जितना भी। जितना संगवारी मन साथ दे। कि हिंदी उंदी भी बनाओ? प्रॉपर एकदम छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया। हार्ड कॉमेडी छत्तीसगढ़ी। जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ह सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और जम के छत्तीसगढ़ी के नवा नवा वीडियो देखो, नवा नवा रिपोर्ट देखो, पूरा पिक्चर के जानकारी आप मन ला मिलथे। एखर कारण एक बार फिर बोलत हूँ, सीजी नरेश ला लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, मोर साथ में है अभी आज रायपुर मरीन ड्राइव में जो टिकटॉक मीटअप चलत है, साथ में है टिकटॉकर्स मन। सोनू कुशवाहा, बिलासपुर। बिलासपुर से आए? हाँ। आप? रहने वाले बिलासपुर से हूँ, लक्की ठाकुर नाम है, गुजरात में रहता हूँ। अभी यहाँ पे अच्छा लगा, इसलिए पता चला कि अपने छत्तीसगढ़ में हो रहा है, तो एंजॉय के लिए आ गए। एंजॉय के लिए आए। आप भाई? विनेश मरावी, बिलासपुर, केवल सीजी। केवल सीजी। आप? सूरत से ऋषिराज। बिलासपुर। मेरा प्रिंस केसरवानी, बिलासपुर से हूँ। अच्छा, तो अभी तक आप मन हा कैसे एंजॉय करत हो एला? बहुत अच्छा लगिस। तो बहुत अच्छा लगे, मजा भी बहुत आथे कि सब पब्लिक मतलब जानने लगे। पहले तो कोई पहचान नहीं रहिसे। हाँ। अब ये वीडियो में आके हमन ला ऐसे लगिस कि सब लोग जानने लगे। एक पहचान मिल गए। पहचान मिल गई। तो ये जो मीटअप है, ये आप मन कतेक बेसब्री से इंतजार रहिस आप? ये तो एक महीने पहले से। एक महीना पहले से हम लोग पहले से पता चल गई। हाँ। जाना यानी कि जाना है, जाना यानी कि आना है ये रायपुर। अच्छा, एकर पहली वो जब मीटअप रखे रहिसे तो यहाँ तो उतना भीड़ नहीं रहिसे, इधर महू देखत हूँ कि भीड़ बहुत ज़्यादा है। अभी तक के आप मन कतेक वीडियो बना रहे हो? हमन अभी तक 1000 वीडियो बना चुके हूँ मैं। 1000 वीडियो? हाँ। 1000 से ज़्यादा बन 1000 प्लस। तो आप मन पूरा ड्राफ्ट में? नहीं, सब डल रहा है। सब पब्लिक के साथ में बन रहा है। तो अभी कई झन मन बोलत रहिसे कि थोड़ा नेट के प्रॉब्लम है, तो फिर नेट अलग अलग सिम के वजह से होती है। अच्छा, अलग अलग सिम। क्योंकि अभी जियो में फुल टावर मिल रहे हैं। अच्छा। जियो अभी बीच बीच में टावर बंद कर देता है, हाँ। स्लो कर देता है, उस कारण थोड़ा तो अभी जो वीडियो आप मन बनात हो, वो छत्तीसगढ़ी में बनात हो कि हिंदी में? हाँ, सीजी, केवल सीजी। केवल छत्तीसगढ़ी। हाँ। तो जैसे गेटअप है, तो कुछ गेटअप छत्तीसगढ़ी कुछ रखे हो कि नहीं, ऐसे ही सिंपल, सिंपल, हाँ, सिंपल। अउ का का नया ट्रेंड लेके आए हो अभी? बस कुछ कुछ कहीं जंगल वंगल, पहाड़, नदी और क्या बोलते हैं, अपन बिलासपुर में खूंटाघाट में जाते रहते हैं, आते जाते रहते हैं बना। हमारे बड़े भैया सीजी नरेश, सपोर्ट करें, यूट्यूब चैनल लाइक, शेयर। कमेंट जरूर करें हमारे आदरणीय भैया जी को। हाँ, आगे से आगे बढ़ाया जाए इसको, सबसे पहले यही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।